देवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमो नमः परब्रह्मणे नमो नमः ओम देवलगुरु सदनंददेवा ताराबलोचंद्रबलोदरेवा बलोदेव गौरीपदे देङ्घ्रियोस्मरामि ओम स्या आवाय सर्वदेवताभ्यो नमो नमः अद्य श्री सद्गुरु रूपरहित वीरधनुर्माता सिंहासन आलय परामोत्सवाख्ये कर्मणि विग्रहस्थाख्ये कर्मणि विग्रहस्य ताडना भेदना खंडना अस्पृश्य पृष्ठदोषमार्ग पूर्वक सस्यात् स्वस्ति श्री विश्वावसनाम संवत्सरे दक्षिणायने शरद्धृतु कार्तीक मासे शुक्लपक्षे एकादशे शुभऋतु वासरस्तु वासरः स्थिरवासरे संगमकाले शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकृणे अस्यां शुभऋतु अस्या सद्गुरु रूपरहित वीरनुवाद तृतीय दिवस पर्यन्तेन विग्रहस्य समस्त जीव चैतन्य योग्यता प्रतिष्ठापना पूर्वक शुद्धि वृद्धि द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं माहेश्वरे स्वस्ति पुण्याः वाजनं गरिष्ठे पुण्याहांग भूतान् माहेश्वरान् हिरण्येन दोषयिष्ठे ओम आप इत्यादि वाक्ये रुदगाक्षद गंध पुष्प तांबूल दक्षिणाभिः क्रमेण माहेश्वरान् पूजयेत् ओम आपः ओम शिवापस्सन्तो ओम सुमनसः ओम सौमनस्यमस्तु ओम अक्षताम् ओम अक्षतारिष्टोऽस्तु ओम गन्धाः ओम सौमङ्गल्यमस्तु ओम अक्षताः पान्तु ओम आयुष्यमस्तु पुष्पाणि ओम पुष्पाणि पान्तु ओम बहुदेवञ्चास्तु ओम तांबूलानि पान्तु ओम बहुदेवञ्चास्तु ओम दक्षिणाः पान्तु ओम ऐश्वर्यमस्तु बहुदेवञ्चास्तु यजमानः यं कृत्वा सर्व वेद यज्ञ क्रिया कर्ण प्रतिष्ठा कर्म आरंभाः शुभाः शोभनाः प्रवर्तन्ते तमः ओंकार आदिं कृत्वा भवद्भिरनु ज्ञातः पुण्याहं वाचयिष्ये वाच्यतामिति प्रतिवचनो ओम माहेश्वराशीर्वचनो ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रमस्येवाक्षभिर्यजत्रा श्रीरङ्गैः सुष्ठुवागोदस्तनोभिः स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवा स्वस्ति नः पूषा स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधा ओम द्रविणस्तरस्य द्रविणोदासनस्य प्रयोजन द्रविणोदारासदीर्घमायुः सविता पश्चात्तात् सविता परस्तात् सवितोत्तरात्तात् सविता नस्वधर्मदादं सवितानो राधदां दीर्घमायुः प्रयामायुधनञ्जा दीर्घमायुरस्तु यजमानः मनसा माधीयतां समाहित मन सस्मः प्रसन्न स्मः ಇಲ್ಲಿಂದಮ್ಮ ಇಲ್ಲಿಂದ ಈಗ ನಾವು ಮೂರ್ತಿ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ ಗಣಪತಿ ಪೂಜೆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನವಗ್ರಹ ಅಷ್ಟದಿಕ್ಪಾಲಕ ವಾಸ್ತು ಪುರುಷ ಸರ್ವತೋ ಭದ್ರ ಮಂಡಳ ಮಹಾಕಾಳಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾಸರಸ್ವತಿ ಸಾಕ್ಷಾತ್ ಅಮ್ಮ ಸಿಂಹರೂಪ